ସେଇଠି ରହିଥାଏ ପ୍ରେମ। ଆଜ୍ଞା ପ୍ରେମ ଏମିତି ଗୋଟେ ଜିନିଷ ଯାହା ହଉଛି ଦୁଇଟି ହୃଦୟର ମିଳନରୁ, ଦୁଇଟି ଆତ୍ମାର ମିଳନରୁ ଏବଂ ଦୁଇଟି ମନର ମିଳନରୁ ପ୍ରେମ ହୋଇଥାଏ। ଫୁଲ ତ ଫୁଟିଛି ଫଗୁଣ ଆସିଛି କୋଇଲି ଗାଉଛି ଗୀତ, ଫୁଲ ତ ଫୁଟିଛି ଫଗୁଣ ଆସିଛି କୋଇଲି ଗାଉଛି ଗୀତ, କେମିତି କହିବି ଅଭୁଲା ସ୍ମୃତିକୁ ଭୁଲି ମୁଁ କରୁନି ମିତ। ଆଜ୍ଞା ଗୀତଟା ଦେଖିଲେ ଶୁଣନ୍ତୁ ନେଇଯିବା ପରବର୍ତ୍ତୀ ଡାନ୍ସ ଗୀତ ହେଲା ରୋମାଣ୍ଟିକ ସଙ୍ଗ ସେ ଗୀତ ନେଇ ଆସୁଛନ୍ତି। ଆମେ ବି କହିବା ସିଓର ଦେହ ପାଇଁ କ୍ଷତିକାରକ ଏଲି ଦେଶକୁ ହିତ, ସେଥିପାଇଁ ବୁଢ଼ା ଯୁବକ ସବୁ ପିଅନ୍ତି ମଦ। ଯୁଆଡ଼େ ଦେଖିବ ସିଆଡ଼େ ଖାଲି ମଦ ବେପାର, ଯିଏ ଯେତେ ବେଶୀ ପିଇଲା ତାକୁ ସେତେ ଆଦର। କଳିଯୁଗ କଳ ମାଷ୍ଟର ଆହା ମାଷ୍ଟର ଆସ ଚଢ଼ିଲ ଘୋଡ଼ା, ଏ ଧରମ ଛଡ଼ାକୁ ଦିଅ ହେ ଗୋଟେ ଚକ ଚାପୁଡ଼ା। ରହିଯା କଣ କହିଲା ଧର୍ମ ଛଡା ତମ କଥା କହିବି ନିଜେ ଟିକେ ସାଥ ଦେବେ। अरे विदेशर स्वामी खटुची आई फन करची सेई फोन रे गपी की स्त्री फेरा होलची पिला छुआ संसार कथा किसी बुझुसे नहीं स्वामी खाऊ खाऊ स्त्री का दिए सिंदूर पछी हरी सुन गला मास्टर आहा मास्टर आस चढ़ीर धरा धर्म छड़ी तुझियो है गोटे भजा पुड़ा रही जा। ମା ମାନେ ଏ ଯୋଉ କଥାରେ କହିଲେ ସେଟା ସତ କି? ସତ ସତ ମଉସା ପୁରା ସତ କହିଲେ। ମଉସା पर ରେଡିଓ କୋଣ ପୁରା ସତ। ହଁ ଆଉ କଣ ମିଛ? ତମ ପାଇଁ ଗୋଟେ ଗୀତ ବୋଲିବି? ଗୀତ ନାହିଁ ଯାହା କହିବ କୁହ ନହେଲେ ମୁଁ କହିବି ଶୁଣିବ। ତାହେଲେ ଗାଁର ପିଲାମାନଙ୍କ ପାଇଁ ପୁରା ଗୋପାଳିଆ ହିରୋ ମାନଙ୍କ ପାଇଁ ଗୋଟେ କହୁନ। ତମ ଗାଁ ନା କହ ତାପରେ ମୁଁ କହିବି। ତମ ଗାଁ ନାଟା କଣ? ମାଟିଆ ପୋଖରୀ। ମାଟିଆ ପୋଖରୀ। ହଁ। ନିଦ ହେଲେ ସିନା ସ୍ୱପ୍ନ ଆସିଥାଏ, ନିଦ ହେଲେ ସିନା ସ୍ୱପ୍ନ ଆସିଥାଏ, ନିଦ ବିନା ସ୍ୱପ୍ନ ନାହିଁ। ଆଚ୍ଛା। ନିଦ ହେଲେ ସିନା ସ୍ୱପ୍ନ ଆସିଥାଏ, ନିଦ ବିନା ସ୍ୱପ୍ନ ନାହିଁ। ଚେଇଁ ଚେଇଁ କେତେ ସ୍ୱପ୍ନ ମୁଁ ଦେଖୁଛି এই ବାତ୍ୟା ପୋଖରୀର ଗୋପାଳିଆ ହିରୋ ମାନଙ୍କ ପାଇଁ। ମାଡା ମାସ ଗୋପାଳିଆ କରିଦେଲେ କଣ ନାଇଁ କି? ଆମେ ନୂଆ କଥା କହିବା। ଇଏ ହଉଛନ୍ତି ନାରୀ, ନାରୀ ତ ଭାଇ ଇଏ ହଉଛନ୍ତି ନାରୀ, ଇଏ ମାନେ ନୁହନ୍ତି କାହାରି। ହାତରେ ଆଣ୍ଡ୍ରଏଡ ସେଟ୍ ଧରି ଟୋକାକୁ କରୁଛନ୍ତି ଦାଣ୍ଡର ଭିକାରୀ। ନାଇଁ କଣ ଭାଇ ସତ ନା ମିଛ? ସତ ତ। ଝିଅଙ୍କର ଫୁଲ ଫର୍ମ କହିବା JHIA ଝିଅ। जेड होचे को जानिछ भाई जेड झगड़ा करिया एक नंबर। अच्छा एच रे हाथ में पूरा टिकी टिकी कर काटी देबे। आई रे कोन है कि आई लव यू कहिबे। ए रे अधा बाटे छाड़ी के पळेले। सतना मिछ? अरे तू तो ना तू खजूरी तोर दाना नहीं मोटे। अच्छा तू तो ना तू खजूरी तोर दाना नहीं मोटे। कदली देखिछ गोटे खाइबू पूरा फूल पेटे। चलो नहीं आसिब परवर्ती भोजरे और गोटे सुंदर गीत जर्मनेशन अवर स्टैंड सुना उधर कोठे शिल्पी मिस आरती कहतिला मोरे मरिब दरे दरिद्र हबो मोरे मजा नबो दरे दरस रंगइबो तापर सेटा
मोर मंदिर जीव दर दर्शन करिव ए कथार अछि राम बांटू थिले गुड़ दही हेले कृष्ण बांटू थिले घी राम बांटू थिले गुड़ दही हेले कृष्ण बांटू थिले घी ए कालिया खोलिछि मदर पसरा मन शांति करि पियो भाई पीव पीव प्रबल पीवा छाड़िब नाही पछ भाई पूरा गड़िला जाए पीव रास्ता पूरा फटई दब पीव प्रबल पीवा छाड़िब नाही मला बेले सब गंगा जल देबे मद केई देबे नाही त्रेतयारे खीरी पुरी द्वापरे घी त्रेतयारे खीरी पुरी द्वापरे घी ए कली जुगन फरेली कर ढक ढक करी पियो भात खाइले बात हबो परिबा खाइले मरिबा भात खाइले बात हबो परिबा खाइले मरिबा धारो कि उधर हो माल दिए मारिबा माल लगिले हबो कि सेरा पानी बोतल ला चाखेड़ा रेडी अछि तो आउ कोन रेडी हो कोन पूरा किरकिरा हबो कोबो जे किरकिरा करिबा भाई बने आसीरे ना आसी रहंदी को बोल भाई पूरा उड़ीबो गड़ीबो ओलो मो धन की हस धरी पकड़ुची भाई कथार अछि पंकर फुटिची कोई पंकर फुटिची कोई एई गाँर जेते गोट की समस्त केवल मोई भाईटा पाई घर ने भाई सत हेलो हेलो ए दर्शक बंधु ए विलंब करिबन विलंब करे नहीं जीवा से केरकेरा आड़को डांस देखिबा देखिबा तो माटा मन को डाके गीत गाई देखिबा को गीत गाया हाँ छाड़ एबे गोटे तेल भाइराल हिच को तेल जस्मिनी तेल खाली ता कन मिज भाई ये साथ देबे अरे शीत दिन लगई पु जस्मिनी तेल चिकन दिसी बगर तगर गला शीत दिन लगई पु जस्मिनी तेल चिकन दिसी बगर तगर गला मंदिर लगल चलिबो देहर लगल चलिबो हाथर लगल चलिबो जंघर लगल चलिबो ओयो गलबे भाई ना मिलिबो हां जस्मिनी तेल रे काम चलिबो हां जस्मिनी तेल रे काम चलिबो अरे चलो नहीं जी फॉरवर्ड डांस जबरदस्त सी डांस स्टूडियो